प्यारे मसीह और भाई और बहन, आप सबके यीशु सहाय और जय मसीह की। तो आज हमरे मन परमेश्वर के वचन में से कुछ हमरे मन सीखब, जो कि हमर ले, हमर स्पिरिचुअल लाइफ ले बहुत ही फायदेमंद है के। और आज हमरे मन देखब कि याकूब कर कहानी के और याकूब कर कहानी हमरे मन के का शिक्षा देला के हमरे मन देखब। जैसन के हमरे मन देखिल कि याकूब जो रहे, अपन आबा के और अपन भाई के वो ठाइक के वो आशीष प्राप्त कर रहे और इस प्रकार से वो अपन भाई से बचे के लिए वो 20 साल तक दूर में रहे अपन फैमिली से। और बाद में हमरे मन देखिल कि 20 साल कर बाद में वो अपन भाई से मिले के लिए आवेल, अपन फैमिली से मिले के लिए जब आवेल, उस समय में ओकर मन में कितना संघर्ष करेल के हमरे मन देखिला। जब वो रास्ते में आवत रहेल और वो जब गांव कर सीमा में पहुँचेल, उस समय में एक ठो आदमी आकर के कहेला कि तोर भाई 400 आदमी के ले करके आवत है तो के मारे के लिए। तो उस समय में वो अपन परिवार के नदी कर ऊ पार में छोड़ देला और अपने इस पार में रह जाएला। और वो रात भर हमरे मन देखिल कि बाइबल में हमें पावल कि एक दूत कर साथ में वो लड़ाई करेला बोल के हमरे मन देखिला। लेकिन इसमें हमें देखिल कि वो इस पार में रह करके वो प्रार्थना करे लगेला। और प्रार्थना जब करत रहेल, उस समय में एक आदमी आया करके ओके छुएला। तो जब छुएला, तो उस समय में वो सोचल कि मोर भाई कर आदमी मन है कही कि वो ओकर से युद्ध करे लगेला। तब जब युद्ध करे लगेला, तो मन दुई जन रात भर युद्ध करेना और सुबह हो एक टाइम में वो आदमी कहला कि मुझे छोड़। कहले कहले कि सुबह होते। तो उस समय में कहला कि जब तक तो मुके आशीष नहीं देबे, मैं तो नहीं छोड़बो। तो प्यारे भाई बहन, हमरे मन इकर में ये सीखिला कि जब याकूब मुसीबत में रहे, संकट में रहे, उस समय में वो घुटना टेकला को प्रार्थना करत रहे और ईश्वर के साथ युद्ध करत रहे। तो हमरे मन भी अपन लाइफ में, अपन जीवन में हमरे मन देखिल कि जब हमर जानत है कि एखन हमर जीवन में संकट कर समय आवे के वाला है। हमरे मन सब जानिल कि हमरे मन अंतिम दिन में जियत ही। इस अंतिम दिन में सताहट आने वाला है, संकट आने वाला है के हमरे मन जाना थी। तो हमरे मन के कातिर करे के चाहिए? जबकि याकूब का करलक कि वो रात भर ईश्वर के साथ युद्ध करलक, तो हमरे मन के कातिर करे के चाहिए? जबकि हमरे मन जानत है कि मुसीबत आवे के वाला है, तो हमरे मन भी याकूब की तरह प्रार्थना में युद्ध करेगा ईश्वर के साथ कि तोय मुके उस दिन कर सामना करे के लिए मुके हिम्मत दे, शक्ति दे, आशीष दे। इस प्रकार से हमरे मन के आइज लड़ाई करे का है ईश्वर के साथ। तो जब हमरे मन देखिल कि याकूब के वो युद्ध आशीष देला कि तो नाम का है कि पूछेला, तो याकूब उत्तर दिल कि मोर नाम है के याकूब के। तो वो कहल कि आज से तोर नाम इज़राइल होई के नाम देला, वहाँ पर आशीष देला। उसी प्रकार से जब हमरे मन ईश्वर से युद्ध करेला, हमरे मन छोड़े के ना कि ईश्वर के, हमरे मन प्रार्थना में हमरे मन युद्ध करेगा है, विश्वास में युद्ध करेगा है, तो ईश्वर हमरे मन के आशीष दे। उस दिन में जब हम लोग को मुसीबत आवे वाला है, उस टाइम में वो हमरे मन के आशीष दे और हमरे मन उस मुसीबत से हमरे मन जीते पारो। और उस दिन हमरे मन देखिल कि जब याकूब जानेला कि मैं दूत कर साथ मैं युद्ध करत रहूँ, ताकि मैं ईश्वर के देखलूँ, फिर भी मैं एखन तक जिंदा हूँ। उस दिन अगर देखब तो याकूब के मार दियल जाता, अगर वो अपन मन से अगर अपन पाप के वो पश्चाताप नहीं करल रह तक। तो जब 20 साल तक अपन भाई और अपन परिवार से दूर रहे, उस समय में अपन पापों के वजह से वो का करत रहे? पश्चाताप करे के लग रहे और पश्चाताप करके वो कहन कहन के वो प्रार्थना करत रहे कि इस पाप में कई हमके माफ़ कर। ईश्वर से वो माफ़ी मांगत रहे। तो उसी वजह से वो ईश्वर के देखलक और फिर भी वो जिंदा रहलक, ईश्वर से वो जीत प्राप्त करलक। तो हमरे मन भी पहले हमर पापों के हमरे मन का करब कि हमर पाप के हमें मन क्षमा मांगब, प्रायश्चित करब हमर पाप ले, हमरे मन कांदो अपन पाप ले, तब जाके हमरे मन ईश्वर से हमरे मन जीत हासिल करब। अंतिम दिन कर समय में जैसन कि याकूब के शैतान एसाव के द्वारा झगड़ा करवालक, उसी प्रकार से अंतिम दिन में हमर खुद पड़ोसी आदमी है हमर विरुद्ध में उमन झगड़ा उत्पन्न करवाएं। और इस प्रकार से जो ईश्वर कर आज्ञा के पालन करत हैं, उमन कर ऊपर सताहट हुई, उमन कर ऊपर मुसीबत आई। और उस टाइम में अगर हमरे मन अपन अपन पाप कर प्रायश्चित नहीं कर रहब, तो हमरे मन उस समस्या के हमरे मन झेलक नहीं पारब और बाद में हमरे मन के शैतान अपन कब्जा में ले ले। उस दिन भी याकूब के शैतान अपन कब्जा में लेकर कोशिश कर रहे, अपन मन ओकर मन में ही डाल दे रहे कि मैं ई गलती की रहा, मोके क्षमा नहीं मिले। इस प्रकार से ओकर मन में शैतान डाल देते रहे। लेकिन उ याद करलक कि ईश्वर मोर मोर संगे का का प्रतिज्ञा की रहे, उ सबके याद करलक, मोर ले का योजना की रहे ईश्वर, उ सबके याद करलक। और बाद में हमरे मन देखिल कि उ दूत के उ नहीं छोड़लक, कहला कि मगे जब तक तो आशीर्वाद नहीं देबे, तब तक मैं तोके नहीं छोड़बो। और उसी प्रकार से हमरे मन भी वही तर करिल कि जब तक तो मोके पाप क्षमा नहीं करबे, तब तक मोए तोके नहीं छोड़बो। इस प्रकार से हमरे मन प्रार्थना करे का है। आज हमरे मन देखिल कि हमार प्रार्थना जो रहल 1 मिनट, 2 मिनट, 5 मिनट, इस प्रकार से रहल। लेकिन आज जैसन याकूब रात भर लड़लक, रात भर प्रार्थना करलक, उसी प्रकार से हमरे मन के हूँ रात भर या फिर घंटा, 2 घंटा हमरे मन के ईश्वर के साथ समय बिताए का है, प्रार्थना करे का है, युद्ध करे का है। तब जाके हमरे मन उस आशीष के प्राप्त करब, उस समस्या के दिन में हमरे मन युद्ध करे पारब। ईश्वर हमरे मन के वादा करेला कि अगर हमरे मन ईश्वर के सही मन से, सही दिल से अगर हमारे पापों के हमरे मन प्रायश्चित करेला और ओकर से हमरे मन प्रार्थना करेला, तो ईश्वर हमार पाप के, अगर चाहे हमरे मन जैसन भी पाप करल रहे, लेकिन हमरे पाप के उ क्षमा करेला। तो चला हमरे मन ऐसे हमरे मन उस समस्या कर लेकिन हमरे मन तैयार करिल और प्रार्थना के साथ हमरे मन आगे बढ़िला। तब सबके ईश्वर इस वचन में आशीष दे।